अस्मान् विश्वतक्ष्मय परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नाकनाय विष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव तन्मने परिते तन्मनो हेतुरुष्मान् वणक्तु विश्वतः अथो यशकृष्टवारे अस्मिन् निवेदितम् शम्भवे नमः। नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्पिञ्जराय कृषीवते पदीनां पदये नमो नमो भवृषाय विव्याधिनीनां पदये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पदये नमो नमो रुद्राय तथा क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्याय वनानां पदये नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो भवन्ते वारिवस्वताय औषधीनां पदये नमो नमः उच्चैः घोषाय क्रन्दयते पत्नीनां पदये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पदये नमः। समानाय निर्व्याधिनः व्याधिनीनां पदये नमो नमः ककुभाय निषङ्गिने सेनानां पदये नमो नमो निषङ्गिनैषितमते तस्कराणां पदये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पदये नमो नमो निचेरणे परिचराय रण्यानां पदये नमो नमो सृगादिभ्यो जगादंसद्भ्यो उष्णतां पदये नमो नमो सुमद्भ्यो नस्तञ्जरभ्यः प्रवृत्तानां पदये नमो नमः सुशीशिने गिरिचराय कुलुञ्चानां पदये नमो नमः इषुमद्भ्यो धन्वादिभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमः अस्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः श्वभद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः शिष्टभ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः। नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उग्राभ्यस्त्रिगम्मतीभ्यश्च वो नमो नमो कृत्सेभ्यो कृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महत्यकेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः सक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमः शनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः। नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च चितिकण्ठाय च नमः कपर्दिने च भृत्यकेशाय
च नमः सहस्राक्षाय शतधन्वने च नमो गिरिजाय च शिपिविष्टाय च नमो मीडुष्टमाय चेषुमते च नमो हर्ष्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः ऊर्ध्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमः जगन्याय च बुद्धियाय च नमः सोऽव्याय च प्रतिसर्याय च नमः याम्याय च क्षेम्याय च नमः पूर्वन्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च आसुरताय च नमः शूराय च विन्दते च नमो वर्मिने च वरुदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च नमो धृष्णवे च प्रमुषाय च नमः दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने शेषिनिमते च नमः श्लेष्णे शवे चायुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च भट्याय च नमो वर्ष्याय च च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वाद्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च नमः शङ्खाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो अन्त्रे च बलीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः साराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः स्तीर्याय च कूर्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रकरणाय चोतरणाय च नमः आधार्याय च लाड्याय च नमः षष्ट्याय च फेण्याय च नमः सिकट्याय च प्रभार्याय च नमैरण्याय च प्रपत्याय च नमः किकुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च कृत्याय च नमः सल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च कट्वरेष्ठाय च नमो हृदयाय च विवेष्ट्याय च नमः पागुंसव्याय च रसस्याय च नमः शुष्याय च हरिद्याय च नमो लोभ्याय च लभ्याय च नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णसद्याय च नमो बहुरमाणाय च विन्दते च नमः आकिरते च प्रकिरते च नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विजिन्वर्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आनिवर्केभ्यः द्रावे अन्धसस्पते दरिद्रं नीललोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां निर्भेदमारो येषां किञ्चनामवत् या ते रुद्रशिवा तनु शिवा विश्वागवेशसि शिवा रुद्रस्य वेशसि तया नो मृडजीवसे
इमागुं रुद्राय तपसे कवर्धिने क्षयद्वीराय प्रवरामहे मतिम् यदा नः समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो मयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते यश्चञ्चयोऽस्य मनुराजये पितातरश्याम तव रुद्रप्रणीतो मानो महान्तमुगमानो अर्भकं मान उक्षन्तमुगमान उक्षितम् मानो वरि पितरं मोदमातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषुरीरिषः वीरान् मानो रुद्रवादितो अविष्मन्तो नमसा विधेमते आराग्ने गोप्तमुदपूरुषग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्ते ते अस्तु रक्षासनो अनिजदेव प्रोग्यसाचनः सर्मयश्च द्विबर्हाः सुविश्रुतं गत्सततं युवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रम् मृडाचरिद्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मिन् निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परिद्वेषस्य दुर्मदिरहायो अवस्थिरा मघवत्पस्तपृष्टमीडष्टोकाय तनयाय मृडय मीडुष्टम शिवतम शिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्रिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि विकलितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोऽस्मन्निवमन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुदोत्सव हेतयः ताशामीशानो भगवः पराचीना मुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्या तेषागं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् महत्कण्टके अन्तरिक्षे भवादि नीलग्रीवासि निकण्ठाः सर्वा अदघर्षमाचराः नीलग्रीवासि निकण्ठा विमकुं रुद्रा उपस्थिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासक्कवर्धिनः ये अन्येषु विविज्यन्ति पात्रेषु विवितो जनान् ये पदां प्रतिरक्षयैरवृदाय वृदः ये तीर्थानि प्रचरन्ति श्रीकावन्तो निषङ्गिनः ये एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्तिरे तेषागं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिविशेषामन्नं वातो वर्षविषवस्तेभ्यो दश प्राची दश दक्षिणा दश प्रतीची दश उदीची दशोर्वास्तेभ्यो नमस्ते मोदयन्तु तेयं द्विष्मो यस्य नो द्वे स्थितं भोजं वेदधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो अक्षयोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमस्तुरियसुषुष्विसुतन्वायो विश्वस्य यक्षयति वेजस्य यक्ष्वामहे सो मनसाय रुद्रं नमो वीर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेश्वरो शिवाभिवर्षणः एते सहस्रमयुधं पाशा मृत्यो मर्त्याय हन्तवे
तान् यज्ञस्य मायवा सर्वान् यजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिर्यस्य रुद्रो मा विशान्ततः तेनान्येनाऽध्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ अग्ना विष्णु सजोषसेम वर्धन्तु मां गिरः द्युम्नैर्वाजे विरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रथितिश्च मे नीतिश्च मे प्रजुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे बाणश्च मे व्यानश्च मे शुश्च मे चिन्तं च महाधीतं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोतं च मे दक्षश्च मे बलं च महोजश्च मे सहश्च महायुश्च मे जरा च महात्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्ण च मे ज्ञानि च मे स्थानि च मे परुख्यं च मे शरीराणि च मे तिष्ठश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे षोडश च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे षाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे षट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे षट्चत्वारिंशश्च मे वाजश्च प्रसवश्च ऋजश्च कृतश्च सुवश्च मूर्ध्वा यज्ञश्च शान्त्यश्च भवनश्च भुवनाधिपतिश्च इडादेवो मनुर्यज्ञबृहस्पति रुद्रामतानि सगुं विश्वे देव सूक्तवाच प्रतिमा धर्मा माहिगुं श्री मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो मासमुद्यासगं सुश्रेण्याः मनुष्येभ्यस्तं देवा वदन्तु शोभाय पितरो न वदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य स्मरणपत्राभ्या पारिषद्यत्परस्ततं विघ्नं विघ्नन्ति सततं विश्वक्षेणं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं सत्तेर्पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुगतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः अधिकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे श्री वैशंपायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः
युधिष्ठिरशान्तनवं पुनरेवाभ्यभाषतः। युधिष्ठिरोवाच किमेकं दैवकृतं लोके किं वाप्येकं परायणम् सुवन्तकं कमर्चन्दः प्राज्ञयुर्माणवा शुभम् गोधर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमम् सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चयं नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् सुवन्नमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनम् लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैर्गच्छन्नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलम् दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः पितः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयावहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिर्परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दो दुष्टप्रधा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः रसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोः दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्ठच्छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुर्विबीजम् देवकी नन्दन षष्ठेति शक्तिः उद्भवक्षोभनो देवकी परमो मन्त्रः शङ्खवृन्नन्दकी चक्रीति कीलकम् शार्ङ्गधन्वा गदाधरेति अस्त्रम् रथाङ्गपाणिरक्षो वेदिनेत्रम् त्रिसामा सामगः सामेति कवचम् आनन्दम् परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकालैति दिग्बन्धः श्रीविश्वरूपेति ज्ञानम् श्रीमहाविष्णु प्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोदर्भप्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानाम् मालाक्लिप्ता स्फटिकमणिर्मैन्तिकेन मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षे आनन्दीनपुनीयादर्नलितगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभि वीरसुरङ्गश्चन्द्रसूर्यो च नेत्रे कर्णाभाषा शिरोध्यौ मुखमपि दगनो यस्य वासेयमर्दिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरकगो भोगिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुबीजं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानां
अधिभूताय भूमृते अनेकरूपरूपाय विष्णवे सर्वविष्णवे शरण्यचक्रं शकलीलकुण्डलं सबीलवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलस्थो विकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुजश्यामम् आयताक्षमलङ्कृतम् चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसम् रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये। ॐ विश्वक्ष्मै नमः। हरि ओम्। विश्वं विष्णुर्वशत्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगविदां वेदः प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्ताणुर्भूतादिर्निरव्ययः शम्भवो वामनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शङ्कुरादित्यः पुष्कराक्षो महास्मरः अनादिनिधनो दाता विधाता दानवोत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टः सविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रवर्तनः प्रभुस्त्रिगुप्तामा पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धर्मी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्मा विश्ववेता प्रजाभवः अहः संवत्सरो ज्ञानः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः विशाखपिरमेयात्मा सर्वयोगविनिष्ठितः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संवितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो विश्वकर्मा विशाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिस्विशिश्रवाः अमृतः शाश्वतस्तानुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदविक्रमिः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दष्टः चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाजितः अनपो विजयो जेता विश्वयोनिर्पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः सुचिरोचितः अतीन्द्रसङ्ग्रहः सर्वो धृतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महातिथिः अनिर्देश्य बहु श्रीमान् अमेयात्मा महाधृतिः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाहरिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः अविच्युतमनोहंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपः पद्मनाभः प्रजापतिः अमृतः सर्वदृक्सिंहः सन्दाता सन्धिमान्तिरः अजो दुर्मशनशास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्वग्नि वाचस्पतिरुदारते अग्रणी ग्रामणे श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रवर्तनः अगः संवर्तनो वर्णि अनिलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वमुक्तिः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्तुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेय
श्रेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सिद्धिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः विषाही विषभो विष्णुर्विषपर्वा विशोदरः वर्धनो वर्धमानस्य विविक्तस्य सागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपस्य विविष्ट प्रकाशनः ओजस्तेजो द्विविधः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रचन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुर्भवो भानुः सुरेश्वरः औषधं जगदस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यपवन्नाथ पवनः पावनो नरः कामः कामकृत्कार्तः कामप्रदः प्रभुः युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो भक्तरूपस्य सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टश्रेष्ठः शिखण्डी दशोऽपिशः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतितः प्राणदो वासवानुजः अपातिगिरिष्टानम् अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः शूरशौरिजटेश्वरः अनुकूलशताबद्धः पत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महद्विवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीमान् समितिञ्जयः दीक्षरो रोगितो मार्गो हेतुर्दामोदरः महीधरो महाभागो वेगवानुकाशनः उद्भवलक्षो मनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता दिगर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः सुवेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः प्रभुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरलोक्षजः रुदुसुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो वक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानं प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्वृन्दस्तभिष्टो धर्मयूपो महामकः नक्षत्रदेवी नक्षत्री शमः श्रामः समीहः यज्ञयुज्यो महेशस्य कदुःसर्वां सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुगतः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सलो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृद्धर्मी सरसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः कवस्तिनेमि सत्त्वस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभो मृतपः सोमः पुरुषित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्तो दासार्घः सात्वतापतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निगिरनन्दात्मा महोदतिशयोत्तरः अजो महार्घः स्वाभाव्यो जिनामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कविराचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिददाक्षक्ष्यो महाश्रृङ्गः कृतान्तकृत्
महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्कने गुह्यो कबीरो गहनो गुप्तशक्रगदाधरः वेदास्वाङ्गोचितः कृष्णो दृढशङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् बलवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधर्मा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः ध्रुवस्वित् सर्वदिव्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामा सामगः सामनिर्वाणं भेषजं विशद सन्न्यासकृत् समशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गः शान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता विषमाक्षो विषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत्सिवः श्रीवत्सवत्सा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीनिवास श्रीनिधि श्रीनिवामनः श्रीधर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्पष्टश्वङ्कः सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सङ्कीर्तिर्चिन्नसंशयः उदीर्णः सर्वतः चक्षु अनीशः शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अच्छिष्मानच्चिदः कुम्भो विशुद्धात्मा विशोधरः अनिरुद्धो प्रतिधरः प्रत्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिधामीरः सौर्यशूरजलेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहाहरिः कामदेवः कामबालः कामी कान्तः कृतागमः अनिर्देश्यवगुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मणि ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरैका पुण्यः पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनः हविः सत्कति सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नरः दर्पः दर्पदो दुर्गो दुर्धरो दामराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सदमूर्तिं सदाननः एको नैकः समकक्ष्यं यत्तः पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनागदिः वीरः विषमशून्यो कृताशीलसदत्सलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोककृत् सुमेधा मेधयोधन्यः सत्यमेधाधराधरः तेजो विशोधिनिधरः सर्वशत्रुवृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो प्रदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहः चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविवेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरविक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गः सुबन्धुः सन्तु वर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रक्तनाभः सुलोचनः अर्को वाजसहस्रङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्वभागेश्वरेश्वरः महाक्रतो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दर कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृताशोमतमः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुधः शत्रुतापनः यज्ञो दुर्गरोषस्य शानूराङ्गनिषूदनः
सप्तैवा सप्तैता सप्तवाहनः अमूर्तिगणगोचर्यो भयकृत्भयनाशनः अनुर्बृहत्कृशूलो गुणभिर्निर्गुणो महान् अवृतस्वकृतस्वास्य प्रापंसो वंशवर्धनः भारविद्गलितो योगी योगीशः सर्वकामनः आश्रमश्रवणः श्यामः सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमैता नमः अपराजितः सर्वसभो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियालोह प्रियप्रीतिवर्धनः विगाय सगनिर्ज्योतिः सुरजिर्विदमुक्तिमुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविरोचनः अनन्तो बुधबुद्भोक्ता सुगजो नैग्रजो प्रजः अनिर्विण्णः सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनः कपिलः कपिलव्ययः स्वस्तिकः स्वस्तिकः स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः अरोग्रकुण्डली चक्री विक्रमयोजितशासनः सप्ताधिकः सप्तसहः शिखिरः सर्वरीकरः अक्रूरभ्येषणो दक्षो दक्षिणः क्षमिनाम्बरः विद्वत्तमो मीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सत्यो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो नन्दश्रीजितमन्युर्भयापहः चतुरसो कबीरात्मा विदिशोगादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुचिरोचिराङ्गः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पः सप्रजानरः ऊर्ध्वः सप्तदाचारः प्राणदः प्रणवः प्रणः प्रमाणं प्राणनिलयं प्राणकृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविवेकात्मा जन्मवृत्तिजरादिकः भूर्भुवः स्वस्तिरुस्तारः सविता प्रमितापकः यज्ञो यज्ञपदे यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञभृत्यग्नि यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञार्थकृत्यज्ञमुखमन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकी नन्दनः षष्ठः श्रीधीशः पापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शार्ङ्गदन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रकरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नमः इति वनमाली गवीशाङ्गी शङ्खी चक्री चरन्तकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गवीशाङ्गी शङ्खी चक्री चरन्तकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गवीशाङ्गी शङ्खी चक्री चरन्तकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु श्रीवासुदेवो विरक्षतु ॐ नमः इति इदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकीर्तितम् एदं शृणुयां नित्यं यश्चा विपरिकीर्तये नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमुद्रे यजमानः वेदान्तको ब्राह्मणस्य क्षत्रियो गजी भवेत् वैश्यो धनसमृद्धस्य शूद्रसुखमवाप्नुयात् धर्मादिप्राप्नुयात् धर्ममर्थादि च प्राप्नुयात् कामानवाप्नुयात् प्रजाति च पुर्यात् प्रजाम् भक्तिमान्यः सतोदाय कुरुचित्कदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतं प्रकीर्तये यश प्राप्नोति विपुलं याति प्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्तं मनुत्तमम् नवयं परिचाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवन्ति रोगो दिदिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् भयात् मुच्येत भीतस्तु मुच्येतापन्नापदः दुर्गानिधितरस्ताशु पुरुषः पुरुषोत्तमम् सुवन्नामसहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविश
विशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनम् न वासुदेव भक्तानां न सुतं विद्यते क्वचित् जन्म मृत्युजरा व्याधि नयं वैभोगजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मा सुखशान्ति श्रीविधि स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न समात्सल्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे नौषचन्द्रार्घ नक्षत्र कम्दिसो पूर्वबोधतिः वासुदेवस्य वीर्येण विहृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसम् जगत्पते वर्तते तं कृष्णस्य चराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवाश्रयो क्षेत्रं क्षेत्रज्ञेव च सर्वागमाणामाचारप्रथमं परिकल्पते आचारं प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः विषयपितरो देवा महाभूतानि दातमः जङ्गमाजङ्गमं वेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा शान्त्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदा शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यमेव च त्रिलोकान् व्याप्तभूतात्मा भूते विश्वभुवव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितम् पठेते चेत् पुरुषश्रेयः प्राप्तं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् न ते यान्ति पराभवम् ॐ नमः इति अर्जुन उवाच पद्मभद्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा भक्तानाम् अनुरक्तानां त्राता भवजनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव श्लोकमेकेन श्लोकेन स्तुतये मन संशयः ॐ नमः इति व्यासोवाच वासनात् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयम् सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते ॐ नमः इति पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकम् पठ्यते पण्डितैर्नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने श्रीराम नाम वरानन ॐ नमः इति ब्रह्मोवाच नमोस्तमन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमः ॐ नमः इति सञ्जयोवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पात्रो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्त्रिवाणि त्रिमतिर्मम श्रीभगवानुवाच चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय सदुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ता विषण्णाचितिलास्य भीता घोरेषु शब्दादिषु वर्तमानाः सङ्कीर्तनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि यदक्षरपदं भ्रष्टं मात्राहीनं तु यत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादक्षराणि च नून्यानि चातिरिक्तानि समस्तपुरुषोत्तम सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु हरिः ओम्।
आज की जो जितनी पूजा प्रार्थना हुई है वो अमिता अमीन जी को जाता है, क्योंकि वो नेपाल माउंट कैलाश गई हैं। वहाँ पे आप लोग को पता है कि अभी क्या हुआ है, तो माता सकुशल यहाँ पे आ जाए, इसलिए हमने प्रे। हाँ डॉक्टर साहब आएंगे। आपने बाढ़ आई ओम जुवासुवासा परवीतरागा स्वस्त्रियां भवति जायम। आप चढ़ाते रहिए डॉक्टर। ओम जुवासुवासा परवीतरागा स्वस्त्रियां भवति जायमानः तन्धीरा उन्नयन्तो सात्वय्य मनसाय देवावस्त्रोपवस्त्रं समर्पयामि। ओम यज्ञोपवीतमस्य यज्ञोपवीतेनोपनयाम्। ओम भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। त्रिखण्डं चन्दनं दिव्यं गण्डाढ्यं सुमनोहरं विदेवनं सुरद्धेच्छा चन्दनं प्रतिगृह्णाम्। ओम कुङ्कुमं कामनादिव्यं कामनाकामसम्भवं कुङ्कुमेनार्चितं देवज्ञानपरमेश्वर। ओम अक्षरास्या सुरद्धेच्छा कुङ्कुमक्तासुधापिता मया निवेदिता भक्त्याज्ञान परमेश्वर। ओम माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादिरेव प्रभो मया एतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्णाम्। पुष्पमाल्यां समर्पयामि। ओम शिवाय नमः पादौ पूजयामि। ओम व्योमात्मने नमः गुल्फौ पूजयामि। ओम अनन्तेश्वर्यनाथाय नमः जाह्नवी पूजयामि। ओम प्रधानाय नमः जङ्घे पूजयामि। ओम अनन्तविराटसिंहाय नमः पुरुं पूजयामि। ओम ज्ञानभूताय नमः गुह्यं पूजयामि। ओम सत्यसेव्याय नमः जघनं पूजयामि। ओम अनन्तधर्माय नमः कटिं पूजयामि। ओम रुद्राय नमः उदरं पूजयामि। ओम सत्यधराय नमः हृदयं पूजयामि। ओम ईशाय नमः पार्श्वं पूजयामि। ओम तत्पुरुषाय नमः पृष्ठदेहं पूजयामि। ओम अघोरहृदयाय नमः स्कन्धं पूजयामि। ओम व्योमकेशात्मरूपाय नमः बाहुनि पूजयामि। ओम हराय नमः हस्तान् पूजयामि। ओम चतुर्भावे नमः कण्ठं पूजयामि। ओम वामदेवाय नमः वदनं पूजयामि। ओम विरागहस्ताय नमः नासिकां पूजयामि। ओम श्रीकण्ठाय नमः श्रोत्रे पूजयामि। ओम इन्दुमुखाय नमः नेत्राणि पूजयामि। ओम हरये नमः भ्रो पूजयामि। ओम सत्योजातवेदाय नमः भ्रूमध्यं पूजयामि। ओम वामदेवाय नमः ललाटं पूजयामि। ओम सर्वात्मने नमः शिरः पूजयामि। ओम चन्द्रमौलये नमः मौलिं पूजयामि। ओम सदाशिवाय नमः सर्वाङ्गानि पूजयामि। ओम सर्वाय नमः करवीरपुष्पं समर्पयामि। ओम भवनाशाय नमः ओम जाजीपुष्प समर्पयामि। ओम महादेवाय नमः चम्पकपुष्प समर्पयामि। ओम उग्राय नमः वक्रपुष्प समर्पयामि। ओम उग्रनाभाय नमः शतपत्रपुष्प समर्पयामि। ओम भावाय नमः कलहारपुष्प समर्पयामि। ओम हसिमौलये नमः सेवन्तिका पुष्प समर्पयामि। ओम रुद्राय नमः मल्लिका पुष्प समर्पयामि। ओम नीलकण्ठाय नमः ओम इवतिक पुष्प समर्पयामि। ओम शिवाय नमः गिरिकर्णिका पुष्प समर्पयामि। ओम भवार्णे नमः ओम अठासी पुष्प समर्पयामि। ओम हरिं ओम नमो बिल्विने च कवचिने च नमो वर्विणे च वरुधिने च सुताय च सत्सेनाय च नमो दन्तुभ्याय च हरण्याय च ओम तीर्थं करुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारं बिल्लपत्रं शिवार्पणम्। ओम भगवते श्री सांब सदाशिवाय पत्रपुष्पं समर्पयामि। ओम भगवते श्री सांब सदाशिवाय नमः। ओम महादेवाय नमः। ओम महेश्वराय नमः। ओम शंकराय नमः। ओम वृषभध्वजाय नमः। ओम शूलपाणिने नमः। ओम कामांगनाथाय नमः। ओम देवदेवेशाय नमः। ओम श्रीकण्ठाय नमः। ओम ईश्वराय नमः। ओम पार्वतीपदाय नमः। ओम रुद्राय नमः। ओम सदाशिवाय नमः। ओम प्रथम आवरण पूजा। ओम देवस्य पश्चिमे सत्योजाताय नमः। ओम नमः शिवाय। ओम उत्तरे वामदेवाय नमः। ओम दक्षिणे अघोराय नमः। ओम पूर्व तत्पुरुषाय नमः। ओम पूर्व ईशानाय नमः।
ओम अग्ने कोण हृदयाय नमः ओम ईशान कोण शरीर सिरसे स्वाहा ओम नैऋत्य कोणे शिखाय कट ओम वायव्य कोणे कवचाय ओम अग्नि नेत्राय भूषण ओम दिक्ष्वस्त्राय हट ओम प्राच्याम अनंताय नमः ओम अवाच्याम सूक्ष्माय नमः ओम प्रतिज्ञाय शिवोत्तमाय नमः ओम रुच्याय एकनेत्राय नमः ओम ईशान्याम एकरुद्राय नमः ओम अग्नेयाम त्रयमूर्तये नमः ओम नैऋत्याम श्रीगंधाय नमः ओम वायव्यसिगंधिने नमः ओम उत्तर दिग्दले उमायै नमः ओम ईशान दिग्दले चंडेश्वराय नमः ओम पूर्व दिग्दले महेश्वराय नमः ओम अग्ने दिग्दले महाकालाय नमः ओम दक्षिण दिग्दले वृषभाय नमः ओम नित्य नैऋत्य दिग्दले गणेश्वराय नमः ओम पश्चिम दिग्दले भृंगधीशाय नमः ओम वायव्य दिग्दले महासेनाय नमः ओम इंद्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम नैऋताय नमः ओम वरुणाय नमः ओम वायवे नमः ओम कुबेराय नमः ओम ईशानाय नमः ओम ब्रह्मणे नमः ओम अनंताय नमः ओम भद्राय नमः ओम सत्याय नमः ओम दंडाय नमः ओम खड्गाय नमः ओम पाशाय नमः ओम अंकुशाय नमः ओम गदाय नमः ओम त्रिशूलाय नमः ओम पद्माय नमः ओम चक्राय नमः ओम सर्वेभ्यो आवरण देवताभ्यो नमो नमः ओम शिवाय नमः महेश्वराय नमः ओम संभवे नमः ओम पिनाग्ने नमः ओम शस्त्रेश्वराय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम कपितये नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणिने नमः ओम खट्वांगे नमः ओम पटवस्त्राय नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम श्रीविष्टाय नमः ओम विगानाथाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम सर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम शिवाप्रियाय नमः ओम रुद्राय नमः ओम कुमाराय नमः ओम कामालय नमः ओम अंधकासुरसूत्राय नमः ओम गाधराय नमः ओम दयाटाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम शिवानिधये नमः ओम भीमाय नमः ओम बद्धहस्ताय नमः ओम दुर्गाणय नमः ओम गदाधराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचिने नमः ओम कठोराय नमः ओम करुणांतिकाय नमः ओम शांकाय नमः ओम शिवारूढ़ाय नमः ओम धर्मोद्धूर्विग्रहाय नमः ओम साप्रियाय नमः ओम सर्वयाय नमः ओम श्रीमूर्तये नमः ओम ईश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम परमात्मने नमः ओम सोम सूर्य अग्निलोचनाय नमः ओम भविष्ये नमः ओम यज्ञमयाय नमः ओम सोमाय नमः ओम पद्मोत्तराय नमः ओम सदाशिवाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणनाथाय नमः ओम प्रजापतये नमः ओम रणरेत्से नमः ओम दुर्दर्शाय नमः ओम गिरीशाय नमः ओम गिरीशाय नमः ओम नगाय नमः ओम भुजंगभूषणाय नमः ओम भर्गाय नमः ओम वीरन्वने नमः ओम विद्याय नमः ओम विद्वांसते नमः ओम पुराणादये नमः ओम भगवते नमः ओम प्रथाधिपाय नमः ओम मृत्युंजयाय नमः ओम सुखतमे नमः ओम जगद्व्यापिने नमः ओम जगद्गुरुवे नमः ओम योगेशाय नमः ओम महासेनगाय नमः ओम चारुविक्रमाय नमः ओम रुद्राय नमः ओम भूतपतये नमः ओम स्थाणवे नमः ओम हरिधन्याय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्ताय नमः ओम अनेकात्तरे नमः ओम सात्विकाय नमः ओम शुद्धविग्रहाय नमः ओम शाश्वताय नमः ओम खंडपरस्मे नमः ओम अज्ञाय नमः ओम पार्श्वमोचकाय नमः ओम गणाय नमः ओम पशुपतये नमः ओम देवाय नमः ओम महादेवाय नमः ओम अज्ञाय नमः ओम हराय नमः ओम भग्नेन्द्रविदे नमः ओम अव्यक्ताय नमः ओम दक्षाधराय नमः ओम हराय नमः ओम प्रभुनंदविदे नमः ओम अव्यक्ताय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रपदे नमः ओम अवरप्रदाय नमः ओम अनंताय नमः ओम चारुकाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम नमो भगवते सदाशिवाय ओम सकल वेद वेदांत तंत्र साराय ओम अर्धनारीश्वराय ओम रूपारूपाय ओम ईशानादि ब्रह्मस्वरूपाय ओम सृष्ट्यादि पंचकृत कारणाय
ओम महामृत्युभयं निवारय निवारय ओम महामृत्युभयं निवारय निवारय रोगभयं उच्चादय उच्चादय शिवकवचेन माम् आच्छादय आच्छादय ओम सर्वतो रक्ष रक्ष मां हर हर महादेवाय नमः रूपं ग्रापयामि ओम वनस्पति रसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमा आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् ओम धूलसे दुर्गन्धं दुर्मा रूपं ग्रापयामि प्रत्यक्षदीपं गन्धयामि ओम आदीपं ओम आज्यं च वर्तयुक्तं वरिणायुक्तं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं दिवापम् ओम धूपं ग्रापयामि प्रत्यक्षदीपं संदर्शयामि धूपदीपानन्तरं सहस्रं रक्षाय नैवेद्यं नैवेदयामि भगवते श्री सांब सदाशिवाय नमः ओम हरि ओम सर्वखण्डकाद्यानि दधे क्षीरितानि च आहारं भोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम् ओम भगवते श्री सांब सदाशिवाय नमः नैवेद्यं नैवेद्यं प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा ओम अमृतोपस्कर्षे स्वाहा ओम भगवते श्री सांब सदाशिवाय नमः ओम हरि ओम महाप्रसादं नंदीश्वराय नमः स्वाहा ओम नंदीश्वराय नैवेद्यं नैवेदयामि मध्य मध्य पानीं माज्मनीं गंगाजलं सर्वयामि पुंगीफलं महदिव्यं नागवल्यत्रयितं एलागुणादिसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् ओम हिरण्यगर्भगर्भस्थं हेमवीदिर्भावतो अनन्तं नवदामता शान्तिप्रयक्षमे ओम आराप्य पाठं जपतिर्प्रायधाम्बे दिवग्गं सदासे बृहतिविदुसतिष्ठताम् आपेखं वर्तते त्वां निराञ्जनं समर्पयामि निकाल लीजिए मुकाम भवाय चंद्रचूड़ाय आपको दिया था मैंने मेरे पास है मेरे पास फोन में है फोन में है निकाल हाँ I know the tune also because of हाँ वो माइक ये में ले ओम कर्पूरगर्भसम्भूतं कर्पूरेण विरचितं आरात्मं पूर्वे पश्चिमे वरदो भव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि भवाय चन्द्रचूडाय निर्गुणाय गुणात्मने कालकालाय रुद्राय नीलग्रीवाय मङ्गलम् वृषारूढाय भीमाय व्याघ्रचर्माम्बराय च पशूनां पतये तुभ्यं गौरीकान्ताय मङ्गलम् भस्मोद्धूलितदेहाय यज्ञोपवीतिने रुद्राक्षमालाभूषाय व्योमकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सच्चिदानन्दरूपाय नमः
मृत्युंजयाय सांबाय सृष्टिस्थित्यान्तिकाय त्र्यंबकाय सुशांताय त्रिलोकेशाय मंगलम् गंगाधराय सोमाय हरिहरात्मने उग्राय तिरुपत्याय वामदेवाय मंगलम् सद्योजाताय सर्वाय नित्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पंचवक्त्राय मंगलम् सदाशिवस्वरूपाय नमस्तत्पुरुषाय च अघोराय च घोराय महादेवाय मंगलम् मंगलम् भगवन् शम्भो मंगलम् वृषभाध्वज मंगलम् पार्वतीनाथ मंगलम् भक्तवत्सल नमः पार्वतीपतये हर हर शिवोऽहं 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 ॐ जय गणपति देवा जय गणपति देवा
पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव त्राहि मां पार्वतीनाथ सर्वपापहरो भव आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयं विधि मामत्वा क्षमस्व परमेश्वर ओम ओम राजाधिराजाय प्रसंयसायिने नमो वयं वै श्रवणाय कृपे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम विश्वतश्चक्षुरतु विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुतः विश्वतस्पादसंबाहुभ्यां धावतै सम्पतत्रये द्यावा भूमिजनयन्नेवैकः नानासुगन्धिपुष्पाणि यथा द्वारद्वानि च पुष्पाञ्जलिं मया दत्तं गृहाण परमेश्वर ॐ मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कपीश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे यदक्षरं तद्भ्रष्ट मात्राहीनं च भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां परमेश्वर। बोले महाबल्लभ गणपति भगवान की जय, बोल सियापति रामचंद्र की जय, बोल बांके बिहारी लाल की जय, बोल वीर बजरंगबली हनुमान जी महाराज की जय, बोल अम्बे मात की जय, बोल उमापति महादेव की जय, बोल शिरडी वाले साईं बाबा की जय, बोल जलाराम बाबा की जय, बोले श्री सद्गुरुदेव महाराज की जय, बोले अपने अपने माता पिता गुरुदेव की जय, लोक पार्वती हर हर महादेव। शांति अंतरिक्षं शांति पृथ्वी शांति रावा शांति औषधय शांति वनस्पतय शांति विश्वे देवा शांति ब्रह्मा शांति सर्वभूम शांति शांति देव शांति श्यामा शांति देवी ओम शांति शांति सुशांति। जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई श्री राम जय जय राम श्री राम जय राम। शिव समान दाता नहीं विपद विदारण लज्जा मोरी राखियो बैरन के असमान सिंह चढ़े माता मिले गरुड़ चढ़े भगवान बैल चढ़े शिव जी मिले सभी बना नाम सदा भवानी दायनी गौरी पुत्र पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश नमः पार्वती पदे हर हर महादेव। शंकराचार्य वादराय तो आपके दिन गणेश चतुर्थी का समय आने वाला है हमारे लिए। अभी तो ये ग्रहण की वजह से हम लोग भी आपके साथ ही करना पड़ेगा, सामने वालों के साथ ही करना हमारे लिए ग्रहण की दिन करना अलग नहीं, आप इस बार आपने मिला लिया आप
26 एक exact 1 month. नक्षत्र Next problem. जैसे नेक्स्ट प्रॉब्लम क्रॉस करी बीच बाजू गया था तो फिर वो बंद Finish. Finish कर दीजिए.